अमृतबलाहकमेकलोकपूज्यं वृषभकथं परमं प्रभुं प्रमाणं गगनचरं नियतं कपालमालं शिवमदभूतदयाकरं भजेऽहं गिरिशयमादिभवं महाबलं च मृगकरमन्दकरं च विश्वरूपं सुरनुतघोरतरं महायशोदं शिवमदभूतदयाकरं भजेऽहम् सुरभं सहस्रहस्तं हुतभुजरूपचरं च भुजातचारं महितमहीभरणं बहुस्वरूपं शिवमदभूतदयाकरं भजेऽहं विभुमपरं विदितदं च कालकालं मदगजकोपहरं च नीलकण्ठं प्रियदिविजं प्रदितं प्रशस्तमूर्तिं शिवमदभूतदयाकरं भजेऽहं सविर्धममामितकोटिकाशतुल्यं ललितगुणैः सुयुधं मनुष्बीजं श्रितसदयं कपिलं युवानमुग्रं शिवमदभूतदयाकरं भजेऽहं वरसुगुणं वरदं सपत्ननाशं प्रणतजनेच्छिदं महप्रसादम् अनुसृतसञ्जनसन्महानुकम्बं शिवमदभूतदयाकरं भजेऽहम्।